सचवा बुढ़ौती में फेसबुक वायरल होले पे चलल बा ना कि तो एगो हम अरे पानी ये रानी कि तोहर चढ़ली जवानी हो कि ठीक से ना हम खाना ना पीले ट्रक से ट्रक पैसा गिरत रहो इसे बिट्टू भैया अरे तोहर चढ़ली जवानी लइका कहत रही देखो हमार जो हाल बा हाल से को हम आज के बाद जब तू घरे जेबू त लोग इहे चीज कही कि देखे रुके कोई बात नहीं है बड़े भैया हैं हमारे और बहुत बहुत आशीर्वाद पुरस्कार दे रहे हैं अपनी बहन को तो थैंक यू सो मच ऐसे ही आपकी रंगदारी जमती रहे भगवान का वाह क्या बात कि देखे कइयो पियो पिए गोरी कि रोग तोहरे भरावल हो कि पहिले रही दीवाना पागल तोहरे बनावल हो सब पर इज्जत है चाहे वो नचनिया होखे और चाहे वो गवैया होखे ठीक बा त केहू मंच पर ना चढ़े के चाहिए पैसा जितना देवे ग्रामीण के मिल गई कि देखे गइलू पियो पिए गोरी लोग तोहर भरावल हो गइलू पियो पिए गोरी लोग तोहर भरावल हो पहिले रही हम तुम्हारा बारे में एक चीज सोचो कि तू जहाँ रहा खुश रहा संपन्न रहा आगे बढ़ो सोचेंगे तुम्हें प्यार हम हमर दिल बटी जाना होई दिनो कि एगो हम हमर दिल बटी जान दिनो चलिए अनुपमा जी के लिए